गुरवे सर्वलोकानां भिषजे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। अस्मत् श्रीगुरुचरणारविन्दाभ्यां नमः। ज्ञानानन्दमयं देवं निर्मलस्फटिकाकृतिम् आधारं सर्वविद्यानां श्रीहयग्रीवमुपास्महे। श्रीहयग्रीवमूर्तये नमः। अगजानन पद्मार्कं गजाननमहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तमुपास्महे। श्रीमहागणपतये नमः। शक्तिहस्तं विरूपाक्षं शिखिवाहं षडाननं दारुणं रिपुरोगघनं भावये कुक्कुटध्वजम्। श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने। श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने। श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने। श्रीराम नाम वरानन ॐ नम इति। त्वमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमान् यत्नमास्ताय दुःखक्षयकरो भव। ॐ महेश्वरं नमस्कृत्यं शैलजां गणनायकं गुरु च परमात्मानां भजे संसारतारणं। हरिः ओम्। हरि ओम् तत्सत्। చాలా మంది మర్చిపోయినట్టున్నారు. మా మదర్కి ఒక్కసారి కాల్ చేస్తానండి. సంధ్య నేను మెసేజ్ పెట్టి నా క్లాస్ ఉంది అని మర్చిపోయినాను. ఎస్ పెట్టారు. స్టార్ట్ అయింది క్లాస్. వచ్చినావా? ఓకే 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 ఓకే. అదే అదే అదే